अबे ओती कहाँ जाथस रे? सामने में कहाँ मारना हो बे? हाँ, हाँ, उही मेर, उही मेर, उही मेर। रुक बे, दीदी के फोन आवत हे। हाँ दीदी, पाँव परत हँव वो। खुश रह भाई, कइसे हस रे? एक नंबर, कतई अमृत। का करत हस रे? उलान बाटी खात रहे हँव। मतलब? अरे मतलब कुछ नहीं, तैं बता तैं कइसे हस? महूँ बने हँव, फर्स्ट क्लास। अउ बता, ए साल राखी बंधवाय ला आबे कि नहीं आवस? एसो मुश्किल हे दीदी, लॉकडाउन चलत हे, वइसने भी पुलिस मन बिकट चेकथे छापथे। अउ जब सरकार कहाथे घर में रहे बर, त उही नाम से तोला फोन लगाने वाला रहेंव कि दीदी ए साल नहीं आ सकँव। हाँ भाई, महूँ यही कहने वाला रहेंव रे। अभी कोरोना भी हे, बहुत फैलत हे। अभी लॉकडाउन में, लॉकडाउन के बाद आबे ना तो फिर तिहार ला मनाबो फिर। हाँ, हाँ दीदी, लॉकडाउन सिराही तुरंत आहूँ। चल ठीक हे रे, रखत हँव। हाँ, चल। माँ बाबू प्रणाम कहिबे ओ। खुश रहा, खुश रहा बेटी, खुश रहा। भगवान तोर मनोकामना पूर्ण करे। वाह रे कुत्ता, टाटा भाई। अबे मोला मार दिस रे। हेलो। हेलो। हाँ, पाँव परत हँव दीदी। खुश रह भाई, का करत हस? सुते हँव। अभी कोन सुतथे रे? तोर भाई हे वो। का होगे, तबियत ठीक हे तोर? दिन भर सुतना हे, दिन भर खाना हे, दिन भर मोबाइल कोचकना हे, टीवी देखना हे, अउ का रहि गे जिंदगी में, हैं? हाँ, अउ का करबे तेहा? इही सब ताय, तुहरे मन के फायदा हे। अउ बता दीदी, राखी में आवत हस कि नहीं आवत हस? राखी बर ए कोती तो अब्बड़ लॉक लगे हे भाई, ये पूरा एरिया लॉक हे अभी, कहाँ आत बनही अभी। तैं ह टेंशन काबर लेथस दीदी, मैं आ जाथँव ना। मस्त सुबह 3-4 बजे निकलहूँ, वो टाइम सब सुते रहिथे, राखी ल बंधवाहूँ अउ शाम कन आ जाहूँ। नहीं भाई, अइसे काम मत करबे। अइसने सब मन करे, एकर सेती तो कोरोना अतका बढ़ गे हे का? चल ठीक हे। अउ ए साल अगर राखी नहीं बांधबो तो कुछ हो थोड़ा ना जाही, जिंदा रहिबो तो अगले साल बांध लेबो। ठीक हे दीदी। अउ सुन ना ओ दीदी। हाँ, का होगे बोल। ए साल तो तोर बिकट नुकसान होगे नहीं? ए साल तोला लुगरा अउ साड़ी दुनों नहीं मिले। तो का मैं तोला साड़ी लुगरा बर राखी बांधथँव का रे? नहीं दीदी, मजाक करत रहेंव। तो मैं का तोला सच में बोलत रहेंव का? एक मोला खुद कतका दुख होथे ते का जानबे। त दीदी, ए साल तीजा अउ पोरा म घलो नहीं आच ओ? अब देख भाई, लॉकडाउन अगर ठीक होगे, कोरोना ठीक होगे, तो आ घलोक जाहूँ। अभी तो कुछ बोल नहीं सकन। ले ठीक हे, मैं तोला फोन करत हँव ना, जय भैया आथे। चल ठीक हे। कइसे, तोरो बहिनी नहीं आथे का? नहीं दीदी, नहीं आ पाथे। मोरो भाई तो नहीं आथे, जही मैं तोही राखी बांध दूँ ता। हाँ ठीक हे। आ भाई बैठ। अउ बता, पानी वानी लाऊं कुछ? नहीं, नहीं लागे, बैठ ना तैं। काकर बात करत रहेस? भाई कर बात करत रहेंव भाई, ते बता। त राखी बांधे बर नहीं जाथस का? कहाँ जाबो, देखत तो हस लॉकडाउन अउ कोरोना ला, कतका बढ़त हे दिन ब दिन। अरे कहाँ कहाँ जंजाल आ गे नहीं, सेम यही कंडीशन हमरो घर के हे। मोरो बहिनी नहीं आवत राखी बांधे बर। तो ते कइसे करबे भाई? अब ते बांध देबे ना, तो हम तो नीचे। बांध दूँ? हाँ। अउ डॉक्टर कका कहाँ हे? वो तो नहीं हे, कहीं बाहर गए हे। ओकर करा मिले बर आ रहे हँव। चल ठीक हे फिर, रक्षाबंधन के दिन आहूँ, ठीक हे? बिल्कुल आबे भाई। हाँ, ठीक हे, चल। के।